चुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन, तू हो चुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन। पैदा होले लाडली ता खुशी छा जाला, माई बाबा के लाडली खिलौना बन जाला। खेलत खेलत भैलू सयान कब बैठावे के डोली में रहल अरमान बड़। फिर एक दिन बिटिया पराई हो गई, बेटी बन गई दुल्हन। तू हो चुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन। ला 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 ला। माई तोहरा से एगो बात कहे के बा। कैसन बात? अरे दोनों माई बेटी इहवा बाड़ा और हम वहाँ अकेले भूत जैसन बैठे रही। का बात बा? अरे इतना सुबह सुबह तू जा? तोहार मामा फोन करके कहले कि सोनिया के जरूरी बात करे के बा से आ गई। ए बिटिया, हम देखत बानी आज तो सपने से ज्यादा घबरावा था। रात एगो औरत के फोन आयल रहे। का कहत रहे? बड़ा गजबे ढंग से बात करत रहनी। वो कहत रही कि ओकरा के हमने दोनों के प्यार के बारे में सब पता बा। लगाता हम रउआ सबके डिस्टर्ब कर देले बानी। जेकर अपन असल जिंदगी डिस्टर्ब हो गई बा, ओकरा के कोई और कौन डिस्टर्ब करे? का बता बोला, का बता? प्रणाम चाचा। खुश रहा, खुश रहा। विकास बेटा बैठा बैठा, खुश रहा। और कहा का हाल चाल बा? ठीक चलल बा। अरे निम्मू बिटिया। जी बाबूजी। अरे विकास बाबू आइल बना है, ते चाय वाय ले आवा। अच्छा बाबूजी, लाइट बानी। का बात बा बेटा? का सोचत पड़ा? कुछ ना। हम तो अंजलि। अरे अंजलि तो अपन ससुराल में बिया। हम जानत बानी। हम अंजलि के बारे में कुछ बात करे चाहते हैं। अरे कैसन बात? बात ऐसन कि अंजलि अपने ससुराल में खुश नहीं बा। तोरा के कैसे मालूम कि अंजलि दीदी अपने ससुराल में खुश नहीं खेबा? वैसन हमका भी यकीन ना है, लेकिन हमारे मोबाइल पे किसी के फोन आवल रहे और वो बताए रहल कि अंजलि अपने ससुराल में खुश नहीं बा। राजेश ओकरा के वो प्यार ना दे रहल बानी जेकरा के वो हकदार बा। बेटा, जहां तक हमार ख्याल बा ऐसा कोनो बात नहीं, और राम मनोहर के रहते हुए वो घर में अंजलि के कोनो दुख नहीं हो सकेला। अरे अंजलि वहां बहू नहीं बेटी बन के रहत बा। भगवान करे ऐसे नहीं हुई, हमारा अंजलि बेटिया हमेशा खुश रहे। फिर भी हमन के सच का पता लगावे के चाहिए। हाँ बाबूजी, माई ठीक कहत बानी। अरे बेटी, हो सकेला कोई फोन पे मजाक कैले हो। बाबूजी, हमका तो लागत बा कि जरूर कोनो बात बा। हम विकास के साथ जाके दीदी से मिलके सच्चाई के पता लगा लें। ठीक बा। हाँ ये ठीक बा। अच्छा
छोटकी भौजी रउआ से मिले क्यों आइल बा? क्या आइल बा? बता दे। अरे बतावा ना। रउआ का बहन निम्मो आइल बड़ी। सच? निम्मो आइल बिया? सच? हाँ। सच कहत बारू? हाँ। क्यों नहीं बिया? दीदी हम हेने बानी। अरे निम्मो। दीदी तू कैसन बाड़ा? हम एकदम ठीक बा। एक मिनट, हम चाय नाश्ता लेके आवत बानी। निम्मो का न कोनो फोन न कोनो खबर। दीदी हमरे साथे क्यों और आइल बाड़े? क्या आइल बा? माँ बाबूजी तो क्या आइल बा? सोचो। क्या आइल बा? तोरे कॉलेज के एगो दोस्त। हमार कॉलेज के दोस्त? कौन दोस्त? अच्छा तू बैठा, हम बुला के लावत बानी। अरे वाकई हाँ। इन निम्मो के साथ क्या आइल बा? निम्मो के साथ? जानत बारू? ये चाय रख दे नहीं यहाँ, बतावा ना। अच्छा ठीक है। बता दी? हाँ। ठीक है, हम जाके देख के पूछ के आके बतावत बानी। हाँ? बाकी क्या आइल बा? ये हम बानी अंजलि, तो हाँ दोस्त विकास। अरे अरे विकास कैसन बाड़ा? आओ बैठा ना, बैठा बैठा। हमारा हाल तो ठीक बा, तोहार हाल का बा? हमार हाल तो एकदम ठीक बा। चला चाय बार पीला। ना दीदी, नाश्ता वाश्ता तो बाद में हो जाए। लेकिन पहले ये बतावा, तोरे के हिया सचो में कोनो तकलीफ तो नहीं खे ना? ना हमरा के यहाँ कोनो तकलीफ नहीं खे। हम बहुत खुश बानी, सच्ची। ना, ई बात गलत बा। तोरा के हिया कोनो तकलीफ नहीं खे? अरे हम एकदम सच कहत बानी, हम एकदम ठीक बानी। काहे? तू सच में कहत बाड़ू? तू एकदम ठीक बाड़ी? तोरा ऐसन काहे लगत बानी कि हमरा के कोनो तकलीफ बा? काहे कि हमरे को कोई फोन करके कहे कि तोहार के ससुराल में कोई तकलीफ बा? के फोन कर ले रहल? केहू अनजान आदमी रहे। अरे तोरा साथ कोनो कोई मजाक कर ले होई। हमरा के यहाँ कोनो तकलीफ नहीं है, सच। बैठा ना, चाय पिए। बैठा बैठा। निम्बो आप बैठा बैठा चाय पिए। ला ना चाय ला। चंद्रमुखी ओ चंद्रमुखी करा। तूने देख के चला करा बाके। अरे का देख के चला करी? तू देख के चला करा। इतना जोर से धक्का मर लू हा कि हमार पखुरा उखड़ गई। दिन में सपना देखी का? अरे हमरा के चंद्रमुखी तो यहाँ वहाँ ऊपर नीचे सब ही जगह दिखा लू। तोरा के देख देख के हम जीला हो चंद्रमुखी। बाके चंद्रमुखी बाके चंद्रमुखी बाके। दिन में सपना देखी का? हाँ, हम तो दीना में सपना देखत बाड़ी। चंद्रमुखी अपने माई बाबू से कह दा कि बाके नौजवान से चट मंगनी पट बियाह कैला। हमरा का कोनो कुकुर काट ले बाका? पागल कुकुर। अरे तोरे माई बाबू से कह दा
कि नून सेतुआ लेके ढूंढिए, दिया लेके ढूंढिए, तब वो हमरे की नहीं नौजवान, सुशील, सुंदर और हैंडसम लड़कियां ना पाइए, समझ लू कि ना। तू बड़ा खूबसूरत बाड़ा का। और नहीं तो का उतना हम है। अच्छा, पहले शीशा में जाके मुंह देखा। हाँ। का हमार मुंह जोकर के नियन बा? कनो बात नहीं चंद्रमुखी, तू हमसे ब्याह कर लेबू ना तो जोकर नियन तोरा के हंसा हंसा के पूरा जिंदगी सुखी कर देब हो। अरे हम कहत बानी सोचल छोड़ा, विकास और निमो गइल बाने ना, वो पता लगा ली है। अरे कितना देर हो गई, अब ले आइले नहीं। ये निम्मो भी ना एको फोन भी नहीं कैली। लो निम्मो आ गई। ए निम्मो, का हाल बा वहाँ का? हाँ देखा, तू तो बस इतना चिंता में पड़ गई बा। माई दीदी। निम्मो बेटी, तोहार परेशानी देख के लागत बा अंजलि कोनो दुख में बा। निम्मो बेटिया, उधर के का समाचार बा? सब ठीक बा नो? बोला ना, अंजलि कैसे बा? माई दीदी तो ठीक बानी, लेकिन कहा भइल निम्मो, का भइल दीदी के? अंजलि का कोनो दुख बा का? ना बाबूजी, ऐसन बात ना बा। हम दीदी से बहुत पूछे की कोशिश कर ली, लेकिन दीदी हमरा के कुछ ना बतौली। अरे हम कहत रहली ना, कोनो बात नहीं के, तो लोग झूठे परेशान हो। चाचा जी, हम अंजलि के जानी ला, ओकरा के अंदर बहुत सहनशीलता बा। विकास, तू सच कहत बड़ा, और रहुआ सब भी जानत बड़े कि दीदी में कितना सहन शक्ति बा। दीदी जल्दी अपन परेशानी केहू के ना बतौली, लेकिन बाबूजी एक बात तो सच बा कि दीदी हुआ खुश नहीं थे। रहुआ एक काम करी, राम मनोहर जी से मिलके बात करी। ठीक कहत बाड़ू, चला। हाँ। आओ चाची, यहाँ बैठी। हम रहुआ खातिर चाय पानी लेके आवत बानी। ना ना चंद्रमुखी, चाय पानी तो होत रही, तू जाके तनी अंजलि के बुला लावा। छुटकी भौजी तो मंदिर गइल बानी। मंदिर? अच्छा, तो समधी जी के बुला लावा। बड़का मालिक पूजा करत बाड़े। हम रहुआ खातिर चाय पानी लेकर आवत बानी। हाँ। अरे समधन जी, बैठी बैठी, आपका हमारे घर में स्वागत बा। बाकी धर्मदास कहाँ बाड़े? वो कहीं काम से गईले बाड़न, अब आ जाइए। सब ठीक तो बानू? सब ठीक है बा। रहुआ बताई, राउरजन कैसन बानी? अरे जौना घर के बहू अंजलि होखे, वो घर के हालचाल का पूछे के बा? अरे खुशी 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 खुशी। ओ समझी जी करने बाड़न? वो हरिद्वार गैल बिया। बाकी का बात बा समधन जी? आपका चेहरा के रंग बतावता कौनो गंभीर बात बा? का बात बा? हमरा अंजलि खातिर तनिक चिंता बा। अंजलि खातिर चिंता? कैसन चिंता? का है कि ऐसे तो हम जानत बानी कि रहुआ घर में ओकरा के कौनो दुख ना हो सकेला, बाकी हमरा सुने में आइल बा कि उ केहू दुख में बा। दुख में बा? कैसन दुख में बा? ई बात तो ना मालूम, लेकिन केहू अंजलि के कॉलेज के दोस्त विकास के फोन करके बतैले बा कि उस ससुराल में तकलीफ में बिया। तकलीफ में बा?
कैसन तकलीफ में बा? हमरा के ई तो ना मालूम कि फोन करे वाला के रहा। बाकी ये बहुत आश्चर्य के बात बा कि जौन बात हमनी के ना मालूम वो बात दूसरा के कैसे मालूम पड़ गल बा। जौन बात अंजलि हमरो के ना बतौले रहा वो बात दूसरा के कैसे बतौले हुए। हम जानत आनी वो हमरा के कुछो ना बताई, काहे से कि निम्मू और विकास जब ये बात पूछे खातिर आयल रहले तो वो केकरा के कुछो ना बतौलस। ये बात से हम तो बहुत चिंता में पड़ गई बिया। यही से राउर से विनती करे आयल बनी कि रहुआ तनी पता करी कि अंजलि के का दुख बा। तनी पता करके बताई हमने के। हाँ हाँ हाँ। हमके मालूम बा दीदी, तू हमरा से झूठ बोलत बाड़ू, लेकिन काहे दीदी? तू अपन दुख दर्द हमरा से काहे छुपावत बाड़ू? आखिर का वजह हो सकेला? निम्बू बेटी, जी बाबूजी। का बात बा? बहुत परेशान बाड़ू? कोनो और तकलीफ बा का? नहीं बाबूजी, बस वो दीदी के बारे में सोचत रहली। ए जी ई तो बहन का बहन खातिर प्यार बा। माई, पहले हमका ये बतावा, दीदी तोहरा के कुछ बतौली? अरे कहाँ हो, अंजलि तो मंदिर गई रहल। हम समधी जी से मिलके बात कर ली तो उनके भी कुछ ना मालूम बा। माई, तोहरा के दीदी से मिलके आवे के चाहिए रहा। हमें तो सोचली कि अंजलि से मिल ले, फिर सोचली कि कहीं अंजलि के ससुर ये ना सोचे हैं कि हमन का उलोगन पे भरोसा नहीं के। ये सोच के वापस आ गए नहीं, लेकिन अंजलि के ससुर अंजलि से जरूर पूछिए होकर मुसीबत के बारे में। चला। दीदी, माही तोरा से मिल लेती तो ठीक रहत। उफ। अरे बाबूजी, माथा दुखाता? हाँ बाके, तनी दवा के दुकान पे जाके कोनो माथा के दर्द के दवाई ले आवा। पहले रहुआ बैठी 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 यहाँ पे। हाँ, और अब यहाँ लेट जाए। हाँ। अरे दवाई की जरूरत नहीं खे, बाके के हाथ का जरूरत बा। हाँ, इतना बढ़िया माथा दवाई कि रवा का दर्द एकदम दूर भाग जाई। का बात बा वाके? बाबूजी के माथा दुखात का? हाँ हाँ। अच्छा बाबूजी, अरे वो चाय पिए। बाके तू जाके कोनो दूसरा काम कर, हम बाबूजी के माथा दबा देते। ना ना बहू, ये दर्द ऐसे ना जाई। तू जाके दवा के दुकान से कोनो बढ़िया से दवाई ले आवा। ठीक हो जाता। बाबूजी हमरे पास एगो दवाई बा, हम अभी लेके आल बनी। ना बहू, तू तनी बैठ, कुछ बात करेगा। जी बाबूजी। बहू, हमें पूछे चाहतनी कि तोहरा के हुआ का कष्ट बा? कष्ट? कैसन कष्ट बाबूजी? हमने का ऐसा लगता कि तू कुछ हमरा से छुपावत बाड़ू। नहीं ना बाबूजी,
हमरा बस कुछ नहीं के छुपात बानी। केहू आदमी तोहरा घरे में फोन करके कहत रहल कि तोरा के ससुरारी में कष्ट बा। अगर कोनो कष्ट बा तो हमरा से काहे छुपावले बाड़ू? ना बाबूजी, हमरा से कोनो बात नहीं के छुपात बानी। हमरा के यहाँ कोनो तकलीफ नहीं के। हम यहाँ बहुत खुश बानी। बाकी बहू, हाँ हेलो, अरे का भइल? हाँ हाँ हम आवतानी। बहू हम तनी बाहर जाता नहीं, जल्दी ये लौट आए। के बाजे हमार कष्ट के बारे में जानत बानी, समझ में नहीं खे आत बा। जे हमार दुश्मन हुई तो हमरा के नुकसान पहुंचाई, जे हमार दोस्त हुई तो हमरा के फायदा पहुंचाई। बाकी के है ये आदमी? राजेश सोनिया के प्यार में दीवाना बाड़ा। तोरे साथ इतना कुछ हो गया और तू कहू के कुछ ना बताई लो? काहे अंजलि, काहे? तू दोनों प्राणी कहे के तो पति पत्नी बड़े। तू हो चुटकी दुल्हन, सबके प्यारी दुल्हन। तू हो चुटकी दुल्हन, सबके प्यारी दुल्हन। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के। रखी है तुमान अपना घर संसार के। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के। रखी है तुम